શુભ શ્રાવણ માસનો 16મો દિવસ, પવિત્ર દિવસ, રક્ષાબંધનનો દિવસ, ભાઈ બહેનના હેત અને પ્રેમનો દિવસ। जगन्नाथ महादेव की जय। सोमनाथ महादेव की जय। भीमनाथ महादेव की जय। भामनाथ महादेव की जय। वीरभंजन महादेव की जय। जयला सोमनाथ महादेव की जय। द्वादश ज्योतिर्लिंग महादेव की जय। रामचंद्र भगवान की जय। बालकृष्ण लाल की जय। पवन सुत हनुमान की जय। उमैया मात की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने अपने माता पिता की जय। सत्य सनातन धर्म की जय। हरि ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव हर। ओम नमः शिवाय। पूजन प्रारंभ अतः गणपति वंदना। गजाननं भूतगणाधिसेवितं कपितजम्बुफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं। कोटिवन्दन चमन सुधारा नमिये नाथ रूपाला। हे माँ
मेघपालं संसारमायामतिमोहजालं यशो विशालं शिशुपालकालं गोविन्द दामोदर माधवेति रामाय नमः घनश्यामाय नमः प्रार्थनापूर्वक नमस्कारं दे गन्धाक्षतपुष्पाणिं समर्पयामि हनुमानजी महाराज ने याद करी वंदन कर जवाना वंदने सुताय विद्महे भुवनभूताय धीमहि तन्नो हनुमन्त प्रचोदयात् अनंत चरणे अनंत कोटि नमस्कारान् नमस्करोमि त्यारबाद गुरु देवता ने वंदन करवाना गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वर गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः गुरु चरणे अनंत कोटि नमस्कारान् नमस्करोमि त्यार પછી माता पिता ने वंदन कर जवाना अनादि निधिनो देव शंख चक्र गदाधर अक्षय पुंडरीकाक्ष पितृमोक्ष प्रदो भव पितृनारायण देव की जय गंधाक्षर पुष्पाणिं समर्पयामि अतः पूजन प्रारंभः वाला भक्तजनों આજે ભાઈ અને બહેનના પ્રેમનો દિવસ હેતનો દિવસ સ્નેહનો દિવસ एक काचा काचने बंधायेलो आज भाई अने बहननो स्नेह नीतरतो संबंध એટલે રક્ષાબંધન તો દુનિયાની બધી જ મારી બહેનોને મારી શુભકામના મારા તરફથી રક્ષાબંધનના શુભ આશીર્વાદ બધી જ બહેનોને અહીંથી મોટી બહેનો છે વંદન કરું છું नाना बहनों है તેને સ્નેહ વરસાવું છું દરેક ભાઈઓ દરેક યજમાનો દરેક ભક્તો આપ સૌને રક્ષાબંધનની ખૂબ ખૂબ વધાઈ મારો જાગનાથ મહાદેવ તમારો અને મારો પ્રેમ કાયમના માટે આવો નવો રાખે रही मन धागा प्रेम का न तोड़ो कितताय टूटे से फिर न जुड़े जुड़े तो गांठ पड़ जाए आ भाई बहन नो संबंध छे ई पण एवो कोई केवो छे काचा तातणे बांधेलो छे एमां जो खेंचाताणी थाय तो ए संबंध तूटी जाय तूट्या पछी एने जोड़वो होय तो वच्चे गांठ आवे आखो दोरो सळगी न रे तो बस महादेवना चरणोमां प्रार्थना के मारी बधी ज बहनो साथे मारो आ संबंध कायमना माटे विश्वासनी दोरथी जे बांधेलो छे ए एवो ने एवो रहे अने दरेक भक्तने ए पण आजे प्रेमथी भावथी अने श्रद्धाथी मारी विनंती के तमे जे विश्वास मूक्यो तमे जे मारामां श्रद्धा मूकी के विशाल भाई ने आपणे आखा श्रावण मासनी पूजा करवा माटे योग्य पात्र ठहर्या तमे तमे मारामां भरोસો મૂક્યો ત્યારે તમે મને આ પૂજા માટે યોગ્ય ગણ્યો તો હું મારા મહાદેવને પણ કહું છું બસ આ પ્રેમ તમારો ને મારો કાયમના માટે આવો આવો રહે મારી પૂજા મહાદેવ મારો ઈષ્ટદેવ છે આપ સૌ જાણો છો એટલે હું કોઈ કચાશ ન રાખું કોઈ યજમાન હાજર હોય ન હોય દૂર દેશથી જોતા હોય તો પણ ક્યારેય એવું નથી કર્યું અને એવું નથી મારા મહાદેવે બનવા દીધું કે ચાલો ટૂંકમાં બતાવી દો યજમાન ક્યાં જોવે છે તો વાલા ભક્તજનો આપ સૌનો આ રક્ષાબંધનના દિવસે પણ ખૂબ ખૂબ હૃદયથી દિલથી આભાર વ્યક્ત કરું છું કે આપ સૌ આ પૂજામાં જોડાણા અને આ પૂજાના સહભાગી બન્યા આ પૂજા હું તો કરવાનો જ હતો પણ સાથે आप लोग जोड़ाना जेथी करी अने विशेष आनंद अने विशेष पूजा कारण के थोड़ું ઘણું નવું થોડું ઘણું કંઈક વધારે કરું આવી રોજે રોજની મારી ભાવના આ પૂજામાં રહે કારણ કે મારા ભક્તો જુએ છે મારી સાથે મારામાં જેમણે વિશ્વાસ મૂક્યો છે એ લોકો મારી સાથે છે એટલે પૂજામાં મને પણ આનંદ આવે બસ ભગવાનના ચરણોમાં એક જ પ્રાર્થના કે તમારો મારો સંબંધ आ श्वास रहे त्या सुधी टकी रहे अने जे विश्वास मूक्यो छे एमां मारो महादेव मने खरो उतारे कोई दिवस कोईने न थाय के मारा जे पैसा लई लीधा अने अमारुं काम न कर्युं तो सौने फरीथी एक वखत हर हर महादेव जय जगन्नाथ पूजा ने शुरू करिए तो सौथी पहेला गणपति दादानी वंदना करी माताजीनी वंदना करी पंचदेवताने
વંદન કરી પૂજામાં પ્રારંભ કરીએ. હરિ ઓમ મહાયજમાન ભાવે મંગલ તિલકમ કુર્યાત. સ્વસ્તિ ન ઇન્દ્રો વૃદ્ધશ્રવાઃ સ્વસ્તિ ન ભોગા વિશ્વવેદાઃ સ્વસ્તિ નસ્તારક્ષો અરિષ્ટનેમિ સ્વસ્તિ નો બૃહસ્પતિર્દધાતુ. અથઃ ગણબંધનમ येन बद्धो बलिराजो दानवेन्द्रो महाबल तेन त्वाम् अभिबद्धनामि रक्ष्माचलमाचल. पुष्पवित्रधारणम् रुद्राक्षमालाधारणम् अथः आचमनीयम्. हरि ओम् ॐ भुः पुनातु ॐ भुवः पुनातु ॐ स्वः पुनातु ॐ भूर्भुवः स्वः पुनातु इति हस्तप्रक्षालनम्. ॐ गोविन्दाय नमः इति हस्तप्रक्षालनम्. अथः प्राणायाम. ॐ भुः ॐ भुवः ॐ स्वः ॐ महः ॐ जनः ॐ तपः ॐ सत्यम् ॐ तत्सद्विदुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरम्. ॐ नमो भगवते वासुदेवाय. अतः भद्रसुक्तम्. आनो भद्रागतवो जन्तो विश्वतो दग्धासो अपरिदास उद्भिद देवानो दधा सदमिदवेधे आसन्न प्रायो रक्षितारो दिवे दिवे. ॐ द्यो षण्डिरन्तरिक्षगो षण्डे पृथ्वे षण्डिरापः षण्डे रोगधयः षण्डे वनस्पतयः षण्डे विश्वे देवाः षण्डे ब्रह्म षण्डे सर्वगो षण्डे शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि. जतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु षण्णा कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः. या श्री स्वयं सुकृतिनां भुवनेश्वरलक्ष्मी पापात्मनां कृतदयां हृदयेषु बुद्धि श्रद्धा सदां प्रवदनां प्रभवस्य लज्जा तन्वानस्म परिपालय देवी विश्वम्. अथः देवता नमस्कारान्. ॐ श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्रीगुरुभ्यो नमः. श्रीपरमगुरुभ्यो नमः. श्रीपरमेष्ठिगुरुभ्यो नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः. श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः. श्री उमामहेश्वराभ्यां नमः. सती पुरन्दराभ्यां नमः. मातृपितृ चरणकमलेभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. एतत् कर्मप्रधान देवता श्रीजागन्नाथ देवताभ्यो नमो नमः. निर्विघ्नमस्तु. पुण्यं पुण्यां दीर्घमायुरस्ते स्वस्ति भवन्तु ब्रवन्तु. पुण्यं पुण्यां दीर्घमायुरस्तु. ॐ सुमुखचेकदन्तश्च कपिलो गजकर्णक लम्बोदरस्य विकटो विघ्ननाशो विनायक तुम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजानन. द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सङ्कटश्चैव विघ्नदुश्च न जायते. शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. अभीप्सितार्थसिद्ध्यर्थ पूजितो यः सुरासुरे सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलम्. एष
येषां हृदयस्थो भगवान् मङ्गलायतनो हरि तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते दीर्घं स्मरामि लाभस्तेषां दस्तेषां कुतस्तेषां राजय येषामिन्द्रवर्षाम हृदयस्थो जनार्दन यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नितिर्मतिर्मम सर्वेषारब्धकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वर देवादिशन्तु नासिद्धे ब्रह्मेशं जनार्दन विनायकं गुरुभानो ब्रह्म विष्णु महेश्वर सरस्वती प्रणम्यादो सर्वकार्यार्थसिद्धये अथः अस्ति जलमादाय विष्णुर्विष्णुर्विष्णु श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीयपरार्धे श्रीश्रीद्वारा कल्पे सप्तमे वैवस्तमनन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे कलियुगं चरणे भूर्लोके भारतवर्षे भरतखण्डे चम्पूर्दीपे आर्यावर्तान्तर्गते रामक्षेत्रे परशुरामाश्रमे दण्डकारण्ये गुरुजनदेशे महानद्या उत्तरादिभागे सौराष्ट्रदेशे संवत 2082 शुभायां वर्षा ऋतौ मांगल्यप्रदे शुभकारिक पुण्यपवित्रमासोदमासे शिवमासे श्रावणमासे शुक्लपक्षे तिथोयां पूर्णम्यां शुभवासरे भृगुवासरे शुभनक्षत्र शुभयोग शुभकर्ण शुभराशिस्थिते चन्द्र एवं शुभराशिस्थिते सूर्य शुभराशिस्थिते देवगुरुशेषे शुभग्रहेषु यथा यथं राशिस्थानस्थितेषु सत्स एवं गुणं विशेषणं विशिष्टायां शुभपुण्यतिथौ पुत्रोत्पन्नः भरतभाई जोशी यजमानवती सर्वे जनानां वती मम परिवार भूदेव परिवार सर्वे यजमान परिवारवती अद्यदिने यजमानवती प्रतिनिधि तरीकेन विजयभाई भरतभाई जोशी पूजन कर्म आरंभ अहं सपरिवारस्य मम आत्मना श्रुति स्मृति शास्त्रोक्त पुराणोक्त वेदोक्त पुण्य फल प्राप्त्यर्थे ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थे अप्राप्त शुभ लक्ष्मी प्राप्त्यर्थे प्राप्त दशविधि लक्ष्मी आजीरकाल संरक्षणार्थे सकल मन इप्सित कामना संसिद्ध्यर्थे लोके सभायां राजद्वारे मम आजीविकास्थले वा सर्वत्र यश विजय लाभादि प्राप्त्यर्थे तथा च मम सभार्यस्य सपुत्रस्य अखिल कुटुंब सहितस्य सर्वशो समस्त भय व्याधि जरा पीड़ा मृत्यु परिवार द्वारा आयु आरोग्य ऐश्वर्य आदि अभिवृद्ध्यर्थे तथा च मम जन्मराशे अखिल कुटुंबस्य वा जन्मराशे सकाशाद्ये केचित् विरुद्ध चतुर्थ अष्टम द्वादश स्थान स्थिताः क्रूर ग्रहाः तैः सुचितं सुचैष्यमाणस्य च यत् सर्व अरिष्टं तद्विनाशद्वारा सर्वदा तृतीय एकादश स्थान स्थितवत शुभफलप्राप्त्यर्थे पुत्रपौत्रादि सन्तते अविच्छिन्न वृत्त्यर्थे आदित्यादि नवग्रह अनुकूलता सिद्ध्यर्थे इंद्रादि दश दिक्पाल देवता प्रसन्नता सिद्ध्यर्थे आदिदैविक आदिभौतिक आध्यात्मिक त्रिविध ताप उपशमनार्थे धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध फल प्राप्त्यर्थे इह जन्मनि जन्मान्तरे वा सकल दुरित उपशमन अर्थे अस्माकं सर्वेषामपि कल्याणाय श्री भवानी शंकर महारुद्र देवता श्री जागन्नाथ देवता प्रीत्यर्थे शीर्षोपरि अविच्छिन्न वैमिश्रित जल गोरस इक्षुरस घृत मधु सर्वे जल सहितेन धार्या यथा ज्ञानेन यथा मिलितोपचार द्रव्ये ध्यान आवाहन आदि
आदि षोडोपचार पूजन पूर्वक अभिषेक कर्म पूजन कर्म आरती कर्म अहम करिष्ये तदगवेदर्शनं कलशार्दनं सूर्यस्मरणं दीपूजनं घण्टापूजनं निरुक्तार्थे सिद्ध्यते गणपति स्मरणम् अहम करिष्ये दिग्रक्षणं दिशावनुरक्षण करिजवानु जय अब सर्वन्तु ते भूता ये भूता भूमि संस्थिता ये भूता विघ्नकर्तारस्ते नश्यन्तु शिवाग्नया अपक्रामन्तु भूतानि पिशाचा सर्वतो दिशं सर्वेषां विरोधेन पूजनकर्म समारम्भे चतुर्दशं विकर्येत रोगवैशत्रुविनाशयो नेत्रोदकस्पर्शः कर्णोदकस्पर्शः हस्तं प्रक्षाल्य मां पृथ्वीने प्रार्थना करी जवानी जय पृथ्वी त्वया धृता लोका देवी त्वं विष्णुनां धृता त्वं च धारय मां देवी पवित्रं गुरुजासनम् ॐ अनन्तासनाय नमः कुर्मासनाय नमः विमलाय नमः पद्मासनाय नमः आधारशक्त्यै नमः अतः भैरवनमस्कारम् यं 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 यक्षरूपं दशदिशि वदनं भूमिकम्पायमानं सं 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 संहारमूर्ति शिरमुकुटजटा शेखरं चन्द्रबिम्बं दं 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 दीर्घकायं विकृतनखं कठोररेखाकपालं पं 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 पापनाशं प्रणमत सततं भैरवक्षेत्रपालम् ॐ शं क्षेत्रपालाय नमः ॐ मं भैरवाय नमः ॐ शं क्षेत्रपालाय नमः किङ्ग्राङ्गालुराय नमः अनन्तकोटिनमस्कारान् नमस्करोमि हनुमानजी महाराज ने वंदन करी जवाना अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं धनुजवन कृशानं ज्ञानिनामग्रगण्य सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्त वातजातं नमामि उत्तरे हनुमंत देवताय अनंतकोटि नमस्कारान् नमस्करोमि साक्षी माटे દીવો ચાલુ છે દીવાને વંદન કરી જવાના શુભં કરોતુ કલ્યાણં આરોગ્યં ધનસંપદાં શત્રુબુદ્ધિ વિનાશાય દીપજ્યોતિર્નમોસ્તુતે ભવદીપ દેવરૂપ કર્મ સાક્ષી હવિઘ્નકૃત यावत् कर्म समाप्ति स्यातावत् तत्र स्थिरो भव दीपस्थ देवताये प्रार्थना पूर्वक नमस्कारान् नमस्करोमि હવે બીજો દેવો ભગવાનનો બનાવેલો સૂર્યનારાયણ એમને વંદન કરી જવાના છે હરિ ઓમ આદિત્યસ્ય નમસ્કારમ ये कुर्वन्ति दिने दिने जन्मान्तర सहस्रेषु दारिद्र्योपनजायते ओम सूर्याय नमः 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 ओम सवितृ सूर्यनारायणाय नमः प्रार्थना पूर्वक नमस्कारान् नमस्करोमि शंख देवतानं पूजन कुर्वाणो पांचजन्याय विद्महे पावमानाय धीमहि तन्नो शंख प्रचोदयात् ત્યાર પછી કરોડ ઘંટાનું પૂજન કરવાનું છે આગમાર્તો દેવાનાં ગમનાર્તો રક્ષસાં ઘંટાનાદ પ્રકૃત વચ્ચાત ઘંટા પ્રપૂજયેત અથ કલશાર્ચનમ ગંગે ચ યમને ચૈવ ગોદાવરી સરસ્વતી કાવેરી નર્મદે સિંધુ જલેસ્મિ સન્નિધિ कुरु ओम पूर्वस्वस्मिन् कलशे वरुण संघ सपरिवाराय सायुधाय सशक्तिकम् आव्यामि साधयामि अथ प्रतिष्ठां भगवन् वरुण गच्छ त्वमस्मिन् कलशे प्रभो पूर्वेत्रं प्रतिष्ठां ते जलानां शुद्धि हेतवे ओम वरुणाय नमः वरुण सप्रतिष्ठो वरदो भव कलशने तर्जनी आंगળી અડાડી રાખી અનામિકા આંગળી અડાડી રાખી ભગવાનને પ્રાર્થના કરવાની તમારામાં બધા જ દેવો આવે નિવાસ કરે કલશસ્ય મુખે કંઠે વિષ્ણુ રુદ્ર સમાસિતા મૂલે તત્ર સ્થિતો બ્રહ્મા મધ્યે માતૃગણા સ્મૃતા कुक्षो दुसागरा सर्वे सप्तदेवो वसुंधरा ऋग्वेद यजुर्वेद सामवेदो अथर्वणा अंगे स्त्रैरा सर्वे कलशाम्बो समाश्रिता तत्र गायत्री सावित्री शान्ति पुष्टि करिता
બંધ કરી હાથ જોડી વરુણ દેવને પ્રાર્થના કરવાની. દેવદાનવ સંવાદે મધ્યમાને મહોદતો ઉત્પન્નો તદા કુંભ વૈધૃતો વિષ્ણુના સ્વયં ત્વતો યે સર્વતીર્થાનિ દેવાઃ સર્વે ત્વયિ ધિતા ત્વયિ તિષ્ઠન્તિ ભૂતાનિ ત્વયિ પ્રાણાઃ પ્રતિષ્ઠિતા. શિવ સ્વયં ત્વમેવાસि વિષ્ણુ ત્વં ચ પ્રજાપતિ આદિત્યા વસવો રુદ્રા વિશ્વે દેવા સર્વૈતૃકા ત્વયિ તિષ્ઠन्ति સર્વે અપि યતઃ કામફલપ્રદા તત્પ્રસાદાદિનાં પૂજા કર્તુમિ જલોદ્ભવ સાનિધ્યં ગુરુ મે દેવ પ્રસન્નો ભવ સર્વદા. અંકુશ મુદ્રયા સર્વમંડલાંતરિધાન સર્વાણિ આવાહ્ય ભવમેતો ધનુમુદ્રા અમૃત વિકૃત્ય ઓમિતિ કવચેન ગુચ્છ મચ્છ મુદ્રામ આચાર્ય વમ વરુણાય નમઃ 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 તસ્માદોદકાદોદકં ગૃહીત્વા સ્વામ્યં સંપ્રોક્ષ્ય પૂજા દ્રવ્યાણિ. હરિ ઓમ અપવિત્રં પવિત્રવા સર્વાવસ્થાંગતો વિવા યસ્મરે પુંડરીકાક્ષ સબાહ્યાભ્યંતરઃ સુતિઃ. પુનાદ પુંડરીકાક્ષ પુનાદ પુંડરીકાક્ષ. અતઃ શિવ પરિવાર પૂજનમ પ્રથમ ગણપતિ સ્મરણમ. હરિ ઓમ ગણાનંદવા ગણપતિં હવામહે પ્રિયાનંદવા પ્રિયપતિં હવામહે નિધિનંદવા નિધિપતિં હવામહે વસો મમ આહમજાત્મમ સાધિગર્ભધમ. ઓમ ભૂર્ભુવસ્સુઃ ગજાનન ગણપતિ દેવતાભ્યો નમો નમઃ. પ્રાર્થનાપૂર્વક નમસ્કારાન નમસ્કરોમિ. અધઃ શિવ ધ્યાનમ. મહાદેવનું ધ્યાન ધરી જવાનું છે. વંદે દેવમાપદે સુરગુરો વંદે જગત્કારણમ વંદે પન્નગભૂષણમ મૃગધરામ વંદે પશૂનાં પતે વંદે સૂર્યશશાંકવહનિનયનાં વંદે મુકુંદં શ્રિયાં વંદે ભક્તજનાશ્રયં ચ વરદં વંદે શિવં શંકરં. સૌરાષ્ટ્રે સોમનાથં ચ શ્રીશૈલે મલ્લિકાર્જુનં ઉજ્જૈન્યાં મહાકાલં ઓંકારં અમલેશ્વરં પરલ્યાં વૈદ્યનાથં ચ દાકિન્યાં ભીમશંકરં સેતુબંધેતુ રામેશં નાગેશં દારુકાવને વારાણસ્યાં તુ વિશ્વેશં ત્રંબકં ગૌતમી તટે હિમાલયે તુ કેદારં દુષ્મેશં ચ શિવાલયે एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातःपठे नर सप्तजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति. ओम भूर्भुवस्सुः सांब शिवाय महारुद्राय श्री जागन्नाथ देवताय ध्यानार्थे पुष्पं समर्पयामि. नंदी महाराजने वंदन करवाना. फूलने तो हाथમાં રાખી હોઈ દેવેન્દ્ર શિવસ્ય સર્વ ગણાધિરાજ પ્રથમાધિસેવ્ય ગૌરી શયાનેશ્વર યજ્ઞસિદ્ધયે ગૃહાણ પૂજાં ભગવન નમસ્તે. ઓમ ભૂર્ભુવસ્સુઃ નંદીશ્વરાય નમઃ. સર્વોપચારાર્થે ગંધાક્ષરપુષ્પાણિ સમર્પયામિ. હવે નારાયણને યાદ કરવાના, ભગવાન વિષ્ણુને યાદ કરવાના. નમસ્તે ગુરુરૂપાય વિષ્ણવે પરમાત્મને નારાયણાય વિશ્વાય વાસુદેવાય તે નમઃ. ઓમ ભૂર્ભુવસ્સુઃ ગુરુમાય નમઃ. સર્વોપચારાર્થે ગંધાક્ષરપુષ્પાણિ સમર્પયામિ. હવે માં પાર્વતી દેવીને યાદ કરો. ઓમ નમો દેવીએ મહાદેવીએ
સર્વોપચારાર્થે ગંધાક્ષત પુષ્પાણિ સમર્પયામિ. ભગવાન શિવની સાથે શક્તિનો સાથ છે તો એવા શક્તિ દેવીને આપણે પૂજન કરી દઈએ. ઓમ નમો ભગવતે મહાદેવ્યે નમઃ. ઓમ શંકર પ્રિયાય નમઃ. ઓમ પાર્વત્યે નમઃ. ઓમ ગૌર્યે નમઃ. ઓમ કાલ્યે નમઃ. ઓમ કાલિંદ્યે નમઃ. ઓમ કોટલ્યે નમઃ. ઓમ વિશ્વધારિણ્યે નમઃ. ઓમ શિવાય નમઃ. ઇતિ શિવ પરિવાર ભોજનમ. શક્તિ અને શિવ સાથે છે બેનું ધ્યાન કરી જાય. બે હાથ જોડીને છ શક્તિ કેરો સાત જટા પર ગંગ વહે દિન રાત ડાક ડમરુના ડમડમના. છ શક્તિ કેરો સાત જટા પર ગંગ વહે દિન રાત ડાક ડમરુના ડમડમના. શંખના નાદ કર જય શિવને ભજો જીવ દિન રાત. ભોળાને ભજો જીવ દિન રાત. શિવને ભજો દિન ને રાત. એ ભોળાને ભજો દિન ને રાત. એ શિવને ભજો દિન ને રાત. કાર્તિક ગણેશ શિવના માળ મૈયા ધાંગેની નાદ. દશાના ભજે શિવના નામ. દેવ પણ કરે છે એક જ વાત શિવને ભજો દિન ને રાત. ભોળાને ભજો દિન ને રાત. એ ભોળાને ભજો દિન ને રાત. શિવજી શોભે છે કૈલાસ. શિવજી શોભે છે કૈલાસ. ત્યાં છે દેવો ઋષિ રાજકારણો નંદિત રામે ત્યાં. કરે છે ચાર વેદની વાત. શિવને ભજો જીવ દિન રાત. ભોળાને ભજો જીવ દિન રાત. શિવને ભજો દિન ને રાત. એ ભોળાને તમે ભજી લો ને દિન રાત. બોલી જાગન્નાથ મહાદેવ કી જય. પથ આવાહનમ. મહાદેવને આપણે બોલાવી જવાના. હે મારા નાથ આવો અમારી પૂજાનો સ્વીકાર કરી જાઓ. ગંધર્વ કિન્નર મહર્ષિ સુરેન્દ્ર વૃંદે સંસેવ્યમાનમ મનિષં વૃષાવરૂઢં. આવયામિ ગિરિજાશૈલં પ્રસન્नं ભક્ત્યા સગાદમહં શિરસા નમામિ. ઓમ નમઃ શિવાય. સાંગાય સપરિવારાય મૃત્યુંજય મહારુદ્રાય નમઃ. જાગન્નાથ દેવતાએ આવાહનાર્થે ગંધાક્ષત પુષ્પાણિ સમર્પયામિ. ભગવાન આવી ગયા એટલે હવે આપણે આસન અર્પણ કરવાનું છે. ભગવાનને કેવું આસન જોઈએ? ભગવાનને વ્યાઘાંબરનું આસન જોઈએ. તો ભગવાનને કે અમે તમને વ્યાઘાંબરનું આસન અર્પણ કરતા હોય એવો ભાવ ધરીને ફૂલો અને ચોખાથી અર્પણ કરીએ છીએ. તો મારા મહાદેવ એનો તમે સ્વીકાર કરજો. સિંહાસનમ કનકરત્ન મણિ પ્રભાસ્વ છત્ર ધ્વજા લસિત ચાર તોરણાઢ્યમ બાલાર્કકોટિ સ્રદશં કનકાંબરાઢ્યમ. શ્રી વિશ્વનાથમ મનસૈવ મયાર્પિતમ તે. ઓમ નમઃ શિવાય. સાંગાય સપરિવારાય શ્રી મૃત્યુંજય મહારુદ્રાય નમઃ. જાગન્નાથ દેવતાએ આસનમ સમર્પયામિ. ભગવાનના પગ ધોવા જળ અર્પણ કરવાનું છે. હરિ ઓમ દુર્વાકુરમ ભુજ મનોહર પુષ્પયુક્તમ શુદ્ધમ જલમ સુરતિ ચૂર્ણ સમન્વિતમ ચ સૌવર્ણ પાત્ર વિલસત્પદયોર વિશુદ્ધમ પાદ્યમ ગૃહાણ જગદીશ્મયાર્પિતમ તે. ઓમ નમઃ શિવાય. સાંગાય સપરિવારાય શ્રી મૃત્યુંજય મહારુદ્રાય નમઃ. પાદ્ય જલમ સમર્પયામિ. ભગવાનનું સ્વાગત કરવાનું, અર્ઘ્ય અર્પણ કરવાનું છે. હરિ ઓમ દુર્વાયક્ષત સુગંધિરણ્યરત્નમ દર્ભંબુજદ્રીપચગાજલ પુષ્પયુક્તમ સૌવર્ણપાત્રરચિतं ફલયુક્तं અર્ઘ્યં ત્વં સ્વીકુરુષ્વ મનસાર્પિતમિन्दુમૌલે. ઓમ નમઃ શિવાય. સાંગાય સપરિવારાય શ્રી મૃત્યુંજય મહારુદ્રાય જાગન્નાથ દેવતાએ હસ્તે અર્ઘ્યમ સમર્પયામિ. હવે ભગવાનને
गौरीपते कनकपात्रघृतं मया ते भक्त्यार्पितं सुतिर्माचनं गृहाणम्। ओम नमः शिवाय सांगाय सदैवाराय महामृत्युंजय महारुद्राय श्री जागन्नाथ देवताय मुखकमले आचमन्य जलं समर्पयामि। अतः वरुण स्नानम् दिव्येन्द्रमेधन समिदहुताशनाब्दे शुद्धोदके सुमले समुद्रजैष गौरीपते बलिगृहाण यथा सुखेन स्नानं मयेव विधिना विधिवत प्रतिष्ठम्। ओम नमः शिवाय सांगाय सपरिवाराय महामृत्युंजयाय श्री जागन्नाथ देवताय वरुण स्नानं समर्पयामि। वरुण स्नानान्ते मिलित पंचामृत स्नानम्। हरि ओम पयोदधिकृतं चैव मधुज शर्करान्वितम् पंचामृतं मया नीतं स्नानार्थं समर्पयामि। पंचामृतं मया नीतं स्नानार्थं प्रतिगृह्यताम्। ओम प्रभस्व सांब शिवाय महारुद्राय श्री जागन्नाथ देवताय मिलित पंचामृत स्नानं समर्पयामि। मिलित पंचामृत स्नानान्ते शुद्ध दक्षिणां शुद्ध दक्षिणान्ते शुद्ध जल आचमनीयं समर्पयामि। अथ प्रथम पयस्नानम् गवरी गायनो दुधमुलाव्यो स्नान स्वीकारो महादेव स्नान स्वीकारी आशीष देजो ए देवो नाथ में देवता दिव्य औषधि द्रवोम नवनीत पूर्ण क्षीराब्दे संबद सुधा जगदामदारम स्वधेन संगम पूर्व सुमिष्टमेत स्नानया शुद्धमर्षि गुरुदेव दुग्धम। ओम नमः शिवाय सांगाय सपरिवाराय महामृत्युंजयाय महारुद्राय नमः जागन्नाथ देवताय प्रथम वैस्नानं समर्पयामि। वैस्नानान्ते शुद्ध दक्षिणानं समर्पयामि। शुद्ध दक्षिणानान्ते शुद्ध जलाचमनीयं समर्पयामि। द्वितीय गति स्नानं गवरी गायनादूतमाथि दही में बनाव्यो स्नान स्वीकारो तमे जगन्नाथ देवता शिव शक्ति तमे आशीष देजो आ गाम मारू रूढ़ी गामो रहे सर्व गाम जनों ने हे आशीष देजो हे मारा महादेवा मारा भक्तों ना तमे प्यारा आ भक्तों ने करजो प्यारा। कर्पूरवन्दं कुमेन्दकरावदन्दं मल्लिकफलं कुसुमाकरं वन्दिगन्धं स्नानाय शुद्धरसराज सुकोमलार्चि स्निग्धं शुभं दधि दयानिधे अर्पयामि। ओम नमः शिवाय सांगाय सपरिवाराय महामृत्युंजय महारुद्राय जागन्नाथ देवताय दधि स्नानं समर्पयामि। दधि स्नानान्ते शुद्ध दक्षिणानं समर्पयामि। शुद्ध दक्षिणानान्ते शुद्ध जलाचमनीयं समर्पयामि। तृतीय घृत स्नानं समर्पयामि। घी बनवा માટે બગડવું પડે અને સમજીને બગડે એનું જીવન બને પણ જે સમજ્યા વગરના બગડ્યા છે એ દુનિયામાં આવારા ગણાયા છે પણ જે સમજીને બગડ્યા અને સમજીને બગડ્યા છે આ જેના દુનિયામાં નામ છે મારી તમારી નજરમાં ગાંડા છે પણ મારા હરિને મન હોશિયાર છે અને એટલે જ ગાવું પડ્યું ગાંડાની વણજાર એનો ગણતા નાયા પાર જો ભાઈ ગાંડાની વણજારજી ધનો ગાંડો આધીરો ગાંડો ને એ ગાંડો ખરીયો તમારજી જલારામની વાત શું કરવી જલારામ
તાકાત છે. જ્યાં જ્યાં ઘી છે ત્યાં અજવાળું છે, જ્યાં જ્યાં ઘી છે ત્યાં માણસની પોતાની પ્રકાશ છે. એટલા માટે પહેલાના સમયના તો હવે આપણા જીવન બેઠાડું થઈ ગયા ને એસીમાં રહેવા મળ્યા ને એટલે બાકી બ્રાહ્મણોના બાપ દાદા યજ્ઞમાં જઈને એક એક લોટો ઘી પી જતા. એને કોઈથી બીપી નહોતું. અને હવે તો કે તમે ઘી બંધ કરી દો, દૂધ બંધ કરી દો, માખણ ખાવાનું બંધ કરી દો. આ બધું બે જ વાત છે. ત્યારે સાત્વિકતા હતી ને સાચું હતું. અત્યારે કયું ઘી સાચું ને કયું ખોટું એ કંઈ નક્કી થતું નથી. એટલે મર્યાદામાં રહેવું એ પણ સારી વાત છે. એટલે દાસ થતારે કીધું बिगड़े सो बन जावे समझ कर, बिगड़े सो बन जावे नीति रीति ने दूध जो बिगड़े दही होकर रह जावे समझ कर, बिगड़े सो बन जावे दही पर साची मेहनत हो तो मस्का जट बिगड़े सो बन जावे आग लगे मशके के नीचे तब तो घी हो जावे समझ कर, बिगड़े सो बन जावे. जे समझेला છે ને સમજાવો તો કંઈક અસર થાય. બાકી આળમીનું પાણું હોય એમાં ગમે એટલું માખણ નાખો એમાં કોને ભાવે નહીં. તો એવા મહાદેવ જાગનાથને આપણે ઘીનું સ્નાન કરાવીએ. તેજોમયેન તપનતિથિ પાવિતેન કવ્યેન ભવ્ય વિધિના પરમંત્રિતેન વહનો શ્રુતેન રચયામિ રસાવૃતેન ઓમાવૃતેન ચ કૃતેન તવાભિષેકમ. ઓમ નમઃ શિવાય સાંગાય સદેવાય માવૃતંત્યાય શ્રી જાગન્નાથ દેવતાભ્યો નમઃ. ઘૃત સ્નાનમ સમર્પયામિ. ઘૃત સ્નાનમ તે શુદ્ધ દક્ષિણામ સમર્પયામિ. શુદ્ધ દક્ષિણામ તે શુદ્ધ જલ आचमनीयं समर्पयामि. अथ चतुर्थं मदस्नानं हे नानाौषधि लतारसं संवृतं माधुर्यमिष्टमृतं प्रतिं गृणेन माणिक्यपात्र समपूरित भक्तिपूर्ण मंगेशपुरश्व मधुदेव महेश शंभो. ओम नमः शिवाय सांगाय सपरिवाराय मृत्युंजय महारुद्राय नमः. श्री जागन्नाथ देवताय मदस्नानं समर्पयामि. मदस्नानन्ते शुद्ध दक्षिणां समर्पयामि. शुद्ध दक्षिणानन्ते शुद्ध जलाचमनीयं समर्पयामि. पंचम शर्करा स्नानं भगवानने साकरથી નવડાવવાના છે. પૂર્ણેક્ષુ સાગર સમુદ્ભયાતિ નિમ્ન મુક્તા ફલદ્રુમ સુધાધિકયા મહિમ્ન સર્વાંગ શોધન વિદો વર્યા ત્રિનેત્ર સોષ્ણા हि સિદ્ધવર શર્કરયા મહેશ. ઓમ નમઃ શિવાય सांगाय सपरिवाराय महामृत्युंजयाय जागन्नाथ देवताय पंचम शर्करा स्नानं समर्पयामि. शर्करा स्नानान्ते शुद्ध दक्षिणां समर्पयामि. शुद्ध दक्षिणानन्ते शुद्ध जलाचमनीयं समर्पयामि. अतः षष्ठं भस्म स्नानं ओम त्रायुगं जमनगणेन शमशत्रायुगं सदैवेगोत्रायुगं तन्न अस्मृतायुगं. ओम नमः शिवाय सांगाय सपरिवाराय मृत्युंजय महारुद्राय श्री जागन्नाथ देवताभ्यो नमो नमः. भस्म स्नानं समर्पयामि. भस्म स्नानान्ते शुद्ध दक्षिणां समर्पयामि. शुद्ध दक्षिणानन्ते शुद्ध जल आचमनीयं समर्पयामि. गन्धोलं मलदलेवलवङ्गमिश्रं जाति फलामलं सुगन्धि समन्वितं च कर्पूरकेसर सुगन्धि धीरेन्द्रमौले स्नानाय शुद्ध तरङ्गमिदं गृहाण. ओम नमः शिवाय सांगाय सपरिवाराय महामृत्युंजयाय श्री जागन्नाथ देवताय गन्धोदक्षिणानं समर्पयामि. उदवर्तस्नानं गन्धोदक्षिणानन्ते शुद्ध दक्षिणां समर्पयामि. शुद्ध दक्षिणानन्ते शुद्ध जलाचमनीयं समर्पयामि. भगवानने અત્તરનું સ્નાન કરાવવાનું છે. હરિ ઓમ જાતિ જપાક કનક પંકજ મૌગરાધય અન્યચ કાલભ પુષ્પ સમન્વિતે ચ ભક્ત્યામયા સુમનસૈવ સુવાસિतं ચ ગૌરી પદે સ્વર્ગસૈતમિદં ગૃહાણ. ઓમ નમઃ શિવાય सांगाय सपरिवाराय मृत्युंजय महारुद्राय श्री जागन्नाथ देवताभ्यो नमो नमः. उदवर्ग स्नानं समर्पयामि. शुद्ध स्नानान्ते शुद्ध दक्षिणां समर्पयामि. शुद्ध दक्षिणानन्ते शुद्ध जल आचमनीयं समर्पयामि. હવે ભગવાનને તીર્થના જળથી નવડાવવાના છે. ગંગાથી લેવાથી
નીકળી આવ્યા છીએ આ બધી નદીઓ સાત સમુદ્રો સહિત મહાદેવ જાગન્નાથને સ્નાન કરાવીએ ગંગા સિંધુ સરસ્વતી યમુના ગોદાવરી નર્મદા કાવેરી સરયુ મહેન્દ્ર તનયા ચર્મણવતી વેદિકા ક્ષિપ્રા પ્રવતી મહાસુર નદી ખ્યાતા ગયા ગંડકે પૂર્ણા પૂર્ણજલે સમુદ્ર સહિતા સ્નાનમ શિવમ મંગલમ ઓમ નમઃ શિવાય સાંગાય સપરિવારાય મહામૃત્યુંજયાય શ્રી જગન્નાથ દેવતાય तीर्थोदस्नानं समर्पयामि ओम नमः शिवाय सांगाय सपरिवाराय श्री मृत्युंजय महागुराय नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पाणि समर्पयामि ततो निर्मल्य उत्तरे विसृज्य हस्तं प्रक्षाल्य पुनः गन्धपुष्प अभ्यर्च अभिषेकं कुर्यात् हरि ओम अथ जागन्नाथ देवताभ्यो नमो नमः अभिषेक स्नानम् बोलिए जागन्नाथ महादेव की जय कर चरण कृतं कायजं कर्मजं श्रवणनयनजं मानसं वापराधं वीतं विहितं वा सर्वमेतत्समस्वै जय जय करुणाब्धे श्री महादेव शम्भो अथ दारिद्र्य दहन शिवस्तोत्रे अभिषेक हरि ओम विश्वेश्वराय नरकारणवरतारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजङ्गधी पङ्कङ्कणाय गंगाधराय गजराजविमर्दनाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुर्गभवसागरधारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसमुद्रकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय दारिद्र्यदुःख नमः शिवाय चर्मंबराय शवभस्मविलेपनाय बालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय फणिराजविभूषणाय हेमांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दमुनिवरदाय तमोमयाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नागप्रियाय नरकार्णवतारणाय पुण्येषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्र्यदुःखदहनाय
दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तेश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वर वाहनाय मातङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय वसिष्ठेन कृते स्तोत्रं सर्वरोगनिवारणं सर्वसम्पदशङ्करशिखरं पुत्रपौत्रादिवर्धनं श्रीदारिद्र्यदहनस्तोत्र जागन्नाथचरणे समर्पयामि। अथ द्वादश ज्योतिर्लिङ्गस्तोत्र अभिषेकस्नानं सौराष्ट्रदेशे विदेशे तिरम्ये ज्योतिर्मयं चन्द्रकलावतंसं भक्तिप्रदानं कृपावतीर्णं तं सोमनाथं शरणं प्रपद्ये। श्रीशैलशृङ्गे विबुधातिसङ्गे तुलाद्रितुङ्गेऽपि मुदा वसन्तं तमर्जुनं मल्लिकपूर्वमेकं नमामि संसारसमुद्रसेतुम् अवन्तिकायां विहितावतारं मुक्तिप्रदानाय च सज्जनानाम् अकालमृत्यो परिरक्षणार्थ वन्दे महाकालमहासुरेशं। कावेरिका नर्मदयो पवित्रे समागमे सज्जनतारणाय सदैव मन्दाक्रूरे वसन्तमोकारमीशं शिवमेकमीडे पूर्वोत्तरे प्रज्वलिकानिधाने सदा वसन्तं गिरिजासमेतं सुरासुराराधितपादपद्मं श्रीवैद्यनाथं तमहं नमामि। यामे सदङ्गे नगरे तिरुम्ये विभूषिताङ्गविविधेच्च भोगे सद्भक्तिमुक्तिप्रदमीशमेकं श्रीनागनाथं शरणं प्रपद्ये। महाद्रीपाशवेततटे रमन्तं सम्पूज्यमानं सततं मुनीन्द्रे सुरासुरे यक्षमहोरगन्धे केदारमीशं शिवमेकमीडे सह्याद्रिशिरसे विमले वसन्तं गोदावरीतीरपवित्रदेशे यदर्शनात् पातकमाशुनाशं प्रयाति तं त्र्यम्बकमीशमीडे सूताम्रपर्णी जलराशियोगे निबध्यसे तु विशेखे रसङ्खे श्रीरामचन्द्रेण समर्पयन्तं रामेश्वराख्यं नियतं नमामि। यमडाकिनी शाकिनी कासमाजे निषेव्यमाण पिशिताशनैश्च सदैव भीमादिपदप्रसिद्धं तं शङ्करं भक्तहितं नमामि। सानन्दमानन्दवने वसन्तमानन्द कन्दं हतापापवृन्दं वाराणसीनाथमनाथनाथं श्रीविश्वनाथं शरणं प्रपद्ये। ईलापुरेण रम्यविशालकेऽस्मिन् सुमुल्लसन्तं च जगद्वरेण्यं वन्दे महोदार तरस्वभावं तृष्णेश्वराख्यं शरणं प्रपद्ये। ज्योतिर्मयद्वादशलिङ्गकानां शिवात्मानां प्रोक्तमिदं क्रमेण स्तोत्रं पठित्वा मनोज्योतिभक्त्या फलं तदालोक्यं निजं भजेच्च इति श्री द्वादश ज्योतिर्लिङ्ग स्तोत्र श्री जागन्नाथचरणे समर्पयामि। अथ शिवाष्टकम् ॐ तस्मै नमः परमकारणकारणाय दीपोज्ज्वलज्ज वलितपिङ्गललोचनाय नागेन्द्रहाराय कृतकुण्डल
मङ्गलभूषणाय ब्रह्मेन्द्र विष्णुवरदाय नमः शिवाय श्रीमत्प्रसन्न शशि प्रसन्न भूषणाय श्रीशैलेन्द्रजावद चम्बितलोचनाय जय जागनाथ पूजा चालू પછી કરીએ अतः शिवाष्टकम् तस्मै नमः पराक्रम परम कारण कारणाय दीप्तोज्ज्वलज्ज वरितपिङ्गलोचनाय नागेन्द्रहार कृतकुण्डलभूषणाय ब्रह्मेन्द्र विष्णुवरदाय नमः शिवाय श्रीमत्प्रसन्न शशि पन्नगभूषणाय शैलेन्द्रजावदन चुम्बितलोचनाय कैलासमन्दर महेन्द्र निकेतनाय लोकत्रयार्तिहरणाय नमः शिवाय पद्मावतातमणि कुण्डल गौरुषाय कृष्णा गुरु प्रचुर चन्दन चर्चिताय भस्मानुषक्ता विकचोत्पलमल्लिकाय नीलाम्बजकण्ठसन्दृशाय नमः शिवाय लम्बत्स्वङ्ग जटामुकुटोत्कटाय द्रष्टाकराल विकटोत्कटभैरवाय व्याघ्राजिनम्बरधराय मनोहराय त्रैलोक्यनाथाय नमिताय नमः शिवाय दशप्रजापति महामखनाशनाय क्षिप्रं दानघातनाय ब्रह्मज्योतिर्गन्धर्वकोटिनिकृताय योगाय योगनिमिताय नमः शिवाय संसारसृष्टिघटनापरिवर्तनाय रक्षपिताशगण सिद्धिसमाकुलाय सिद्धोर्ग्रह गणेन्द्रनिवीशिताय शार्दूलचर्मवसनाय नमः शिवाय भस्मङ्गरागकृत रूपमनोहराय सौम्यावतातमाश्रिताय गौरीकटाक्षणाय नारदनिरीक्षणाय क्षीरधारधवलाय नमः शिवाय आदित्यसोमवरुणा नीलसेविताय यज्ञानिहोत्र वरधुनिकेन केतनाय रुक्सामवेदमुनिभिः स्तुतिसंयुताय गोपाय गोपनमिताय नमः शिवाय शिवाष्टकमिदं पुण्यं शिव पठे शिवसन्निधौ शिवं लोकं वाप्नोति शिवेन सह मोदते इति श्रीमत्शङ्कराचार्यविरचितं शिवाष्टक श्री नागनाथ चरणे अभिषेकार्थे समर्पयामि। प्रभु प्राणनाथं विभुवेश्वरनाथं जगन्नाथनाथं सदानन्दभाजं भवद्भव्यभूतेश्वरं भूतनाथं शिवं शङ्करं शम्भो मीशानमीडे गलिरोडमालं तनु सर्वजालं महाकालकालं गणेशादिपालं जटाजूटभङ्गो तरङ्गे विशालं शिवं शङ्करं शम्भो मीशानमीडे मुदामाकरं मण्डयन्तं महामण्डलं भस्मभूषाधरन्तं
तटादो निवासं महाहाटहासं महापापनाशं सदा सुप्रकाशं गिरिशं गणेशं सुरेशं महेशं शिवं शङ्करं शम्भो मीशानुमीरे गिरीन्द्रात्मजासं गृहीतार्थदेवं गिरो संस्थितं सर्वदासन्नगेहं परब्रह्म ब्रह्मादि बिरवन्ध्यमानं शिवं शङ्करं शम्भो मीशानुमीरे कपालं त्रिशूलं कराभ्यां दधानं पदं भोजनामृते कामं ददानं वलिवर्धयानां सुराणां प्रधानं शिवं शङ्करं शम्भो मीशानुमीरे शरच्चन्द्रगात्र गुणानन्दपात्रं त्रिनेत्रं पवित्रं गणश्रेष्ठमित्रम् अर्पणाकलत्रं चरित्रं विचित्रं शिवं शङ्करं शम्भो मीशानुमीरे हरं सर्पहारं चिताभूविहारं भवं वेदसारं सदा निर्विकारं श्मशाने वसन्तं मनुजदहन्तं शिवं शङ्करं शम्भो मीशानुमीरे स्वं यप्रभाते नरशूलपाणे पठेत् सर्वदा भर्गभावानुरक्त सपुत्रं धनं धान्यमित्रं कलत्रं विचित्रसमासाद्य मोक्षं प्रयान्ति ॐ भूर्भुवस्वः श्री जागन्नाथदेवताभ्यो नमः शिवाष्टक शरणे अभिषेक स्नानं समर्पयामि बोलिए जागन्नाथ महादेव की जय हरि ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव अतः शुद्धोदकस्नानं शुद्धोदकस्नानं शुद्धबालः सर्वशुद्धबालो मणिबालस्त आश्विनाशेदशेदाक्षरुणस्ते रुद्राय पशुपतये गरुणाजामा अवलिप्ता रुद्राः नवरूपाः पारजन्याः ॐ नमः शिवाय साङ्गाय सपरिवाराय मृत्युञ्जय महारुद्राय जागन्नाथदेवताय शुद्धोदकस्नानं समर्पयामि सर्वदेवताનું પૂજન કરી દેવાનું ઓમ નમસ્તુ સર્વેભ્યો દેવ્યેભ્ય પ્રેતવીમનું જે અંતરિક્ષે દેવી તેભ્ય સર્વેભ્યો નમઃ ઓમ ભૂર્ભુવસ્વ સર્વદેવતાભ્યો નમઃ સર્વોપચારાર્થે ગંધાક્ષતપુષ્પાણિ સમર્પયામિ મહાદેવને વસ્ત્રોર્પણ કરી દેવાનું सर्वदोषादिके सौम्ये लोकलज्जा निवारणे मयोपपादितार्थभ्यं वाससे प्रतिगृह्यताम् यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्यत्सहजं पुरस्तात् आयुष्यमुग्नं प्रतिमं च शुक्रं यज्ञोपवीतं बलमस्तु ते ॐ भूर्भुवस्वः सांब शिवाय मारुद्राय श्री जागन्नाथ देवताय यज्ञोपवीतं समर्पयामि भस्मधारणम् ॐ त्रायुभं जमदगन
ચંદનનું તિલક કરી જવાનું, ત્રિપુંડ કરી જવાનું. ગુરુચરણમ ચંદન દેવદારુ કર્પૂર કૃષ્ણ ગુરુનાગરાણી કસ્તુરિકા કે સરમિશ્રિતાની યથોચિતં ગંધ સમર્પિતાની. ઓમ ભૂર્ભુવઃ સાંબ શિવાય નમઃ. શ્રી જાગન્નાથ દેવતાભ્યો નમો નમઃ. ચંદનમ સમર્પયામિ. पश्चात अक्षतां श्वेतैर्खण्डितमनोहराशादिबीजे संशालिते शुचिजले च सुगन्धिमिश्रे त्वामर्चयामि भगवन्महामनसा महेशगौरीपतये नमः. निधिये कृपाकटाक्ष अक्षतां समर्पयामि. पुष्पाणि समर्पयामि. पुन्नागजाति बहूलाब्जपुष्पैः बिल्वप्रभारस्तुलसी समन्विते श्रीपारिजातानि समुद्भवे च करोमि पूजां भगवन् गुरुवान्. ओम नमः शिवाय सांगाय सपरिवाराय मृत्युंजय महारुद्राय नमः. ऋतुकालध्रुवामि. जागन्नाथ देवताय पुष्पं समर्पयामि. पुष्पमाला पूजामुचि चरणेषु सेवन्तिका पक्रजं भगपाटलाब्जे पुन्नागजाति करवीररसालपुष्पे बिल्वप्रभार तुलसीधरमालतीभिः त्वमुदीयामि. जगदीश्वर मे प्रसीद. ओम भूर्भुवः पुष्पमालकां समर्पयामि. अथ बिल्वपत्रं नमो बिल्विने च कवचेन च नमो वर्मिणे च वर्धने च नमः सस्कृताय च सस्कृतनाय च नमो दन्दुभाय चाहन्याय च. ओम त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रियायुधं त्रितृणाभासहारम् एक बिल्वं शिवार्पणं त्रिशाखे बिल्वपत्रे च हृदयचित्रे कोमले शुभे शिवपूजां करिष्यामि. एक बिल्वं शिवार्पणम् अखण्ड बिल्वपत्रेण पूजिते नन्दिकेश्वरं शुद्धयन्ति सर्वपापेभ्यो. एक बिल्वं शिवार्पणं शालिग्रामशिलामेकं विप्राणं दातुरभये सौम्यगन्महापुण्यम्. एक बिल्वं शिवार्पणं दन्तकोटिसहस्राणि वाजपेयशतानि च कोटिकन्या महादानम्. एक बिल्वं शिवार्पणं लक्ष्म्या शरदोत्पन्नं महादेवस्य च प्रियं बिल्ववृक्षशुभेच्छामि. एक बिल्वं शिवार्पणं दर्शनं बिल्ववृक्षस्य स्पर्शनं पापनाशनम् अघोरपापसंहारम्. एक बिल्वं शिवार्पणं मूलतो ब्रह्मरूपाय मध्यतो विष्णुरूपिणे अग्रतो शिवरूपाय. एक बिल्वं शिवार्पणं बिल्वाष्टकमिदं पुण्यं पठेत् शिवसन्निधौ सर्वपापविनिर्मुक्तः शिवलोकं वाप्नुयात्. अतः ओम नमः शिवाय सांगाय सपरिवाराय महामृत्युंजयाय बिल्वपत्रं समर्पयामि. अतः अंगपूजां समर्पयामि. ओम ईशानाय नमः पादौ पूजयामि. ओम शंकराय नमः जले पूजयामि. ओम शिवाय नमः जानुने पूजयामि. ओम शूलपाणिये नमः गुरुभो पूजयामि. ओम शंभवे नमः कटि पूजयामि. ओम स्वयंभुवे नमः गोयं पूजयामि. ओम महादेवाय नमः नाभिं पूजयामि. ओम विश्वकर्त्रे नमः उदरं पूजयामि. ओम सर्वतोमुखाय नमः पार्श्वं पूजयामि. ओम स्थाणवे नमः स्तनं पूजयामि. ओम नीलकण्ठाय नमः कण्ठं पूजयामि. ओम शिवात्मने नमः मुखं पूजयामि. ओम त्रिनेत्राय नमः नेत्रं पूजयामि. ओम नागभूषणाय नमः शिरं पूजयामि. ओम देवादिदेवाय नमः जागन्नाथ पूजयामि. सर्वाङ्गं पूजयामि. एकादश रुद्र. ओम अघोराय नमः. ओम पशुपतये नमः. ओम शूरवाय नमः. ओम विरूपाक्षाय नमः. ओम विश्वरूपाय नमः. ओम त्र्यंबकाय नमः. ओम कपर्दिने नमः. ओम भैरवाय नमः. ओम शूलपाणिये नमः. ओम ईशानाय नमः. ओम महेशाय नमः. ओम नमः शिवाय सांगाय सपरिवाराय अघोरादि सहस्रावरण देवता श्री जागन्नाथ देवताभ्यो नमो नमः. सौभाग्यद्रव्याणि श्वेताभिरेण सहितं शुभरक्तचूर्णं सिन्दूरचूर्ण विपुलान्वितपीतचूर्णं कर्पूरकेसरसुगन्धिसुवासितं च सौभाग्यचूर्णमुरलीकरुदीनबन्धो. ओम नमः शिवाय सांगाय सपरिवाराय महामृत्युंजयाय श्री जागन्नाथ देवताय सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. धूप चालू छे. धूपं द्राव्यामि. दीप चालू छे. दीपं प्रदर्शयामि. अतः नैवेद्यं
तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् इति मूलमन्त्रेण नैवेद्यजलेन संप्रोक्ष बिल्वपत्रं निधाय जैनमुद्रया अमृतीकृत्य ग्रासमुद्रया नैवेद्यं निवेदयेत्। ॐ प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा भोज्यतां परमेश्वर कोकरी वगाडवी मद्यपानीय समर्पयामि। पुनः निवेदनम् ॐ प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा भोज्यतां परमेश्वर। उत्तरभूषणं समर्पयामि हस्तप्रेक्षालं समर्पयामि मुखप्रेक्षालं समर्पयामि मुखकमले आचमनीयजलं समर्पयामि मुखश्रुत्यर्थे ऋतुफलं समर्पयामि मुखवासर्थे फलताम्बूलं समर्पयामि हिरण्यगर्भां दक्षिणां समर्पयामि। ॐ नमः शिवाय। निराजनं कर्म पश्चात् शोभा पश्चात् सुशोभन पश्चात् निराजन अहं करिष्ये। बोलिए जागन्नाथ महादेव की जय। नमः पार्वती हर हर महादेव हर। चरितं देवदेवस्य महादेवस्य पावनम् अपारं परमोदारं चतुर्वर्गस्य साधनम्। हे भगवान, हे जागन्नाथ, આ તારું પવિત્ર ચરિત્ર અનંત અતિ ઉદાર અને ચાર પુરુષાર્થ ધર્મ અર્થ કામ મોક્ષ એનું સાધન રૂપ છે. ગૌરી વિનાયકોપેતમ પંચવક્ત્રમ ત્રિનેત્રકમ શિવમ ધ્યાત્વા દશભુજમ શિવરક્ષામ પઠે નર. જે મનુષ્ય ગૌરી અને વિઘ્ન વિનાયક સાથેના પંચમુખ ત્રિનેત્ર ધારણ કરનાર 10 ભુજ શિવનું ધ્યાન કરી આ શિવ રક્ષા સ્તોત્રનો પાઠ કરે છે તેને શિવ રક્ષાનો આશીર્વાદ મળે છે, શિવની રક્ષાનો આશીર્વાદ મળે છે. ગંગાધર શિર પાતુ ભાલમ અર્ધચંદ્રશેખર નયને મદન ધ્વંસી કર્ણો સર્પ વિભૂષણ. મારા શિરમાં ગંગાધર ભગવાન રક્ષા કરે, લલાટમાં અર્ધચંદ્રધારી શિવ રક્ષા કરે, આંખોમાં કામદહન કરનાર મહાદેવ રક્ષા કરે, કાનમાં સાપ ભૂષણ ધારણ કરનાર ભગવાન રક્ષા કરે. ગ્રહણમ પાતુ પુરારાતિર્મુખમ પાતુ જગત્પતિ जिह्वा वागेश्वर पातु કંધરામ શિતિકંધર. નાકની રક્ષા પુરારી એટલે કે ત્રિપુરારી, જે ત્રિપુરાસુરનો વધ કરનાર. મુખની રક્ષા જગતના સ્વામી કરે, જીભની રક્ષા વાંગીશ્વર એટલે કે વાણીના સ્વામી કરે, અને ગળાની રક્ષા શિતિકંધર શીતળ કંઠધારી કરે. શ્રીકંઠ પાતુ મે કંઠમ સ્કંધો વિશ્વ ધુરંધર.
देवाभिदेव वन्दनं वा देवाभिदेव वन्दनं आत्मरक्षणार्थे आत्माभिवन्दनं वा तमेव माता च पिता तमेव तमेव बन्धु च सखा तमेव विद्या द्रविणं तमेव सर्वं मम देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृते स्वभावात् करोमि अद्य सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि नारायणीयेति समर्पयामि सदा शिवायेति समर्पयामि वन्दे देवमाते वन्दे नमस्कारम् वन्दे पन्नगभूषणं गगधरं वन्दे वशूनम्बति वन्दे सूर्यशशाङ्कवाहनयनं वन्दे मुकुन्दं प्रियं वन्दे भक्तजनाश्रयं जगदं वन्दे शिवं शङ्करम् मायाकुण्डलिनी क्रियामहमति कालिकला मालिनी मातङ्गी विजया दया भगवती देवी शिवा शाम्भवी शक्ति शङ्कर वल्लभात्रिनयना वाग्वाहिनीं भैरवी ओंकारी परा परा परमहि माता कुमारेश्वरी तू कभी देते तो कैमरा में देते ब्रह्मांगारी श्रीवरंतकारी भानु ससेरुनि सुदोबुदश्च गुरुश्च शुक्र शनि राहु केतौ सर्वे ग्रहाः शान्तिकराः भवन्तु अथ मन्त्रपुष्पाञ्जलिं श्रीमन्महागणाधिपत्यं विष्णुदेवताभ्यो नमः गुरुदेवताभ्यो नमः मातृपितृवितरणकमलेभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः एतत्कर्मदानदेवता श्रीजागन्नाथदेवताभ्यो नमो नमः समूहकृतन्दश्चकविदोगजगणलम्बोदरश्चविघ्नविनाशो तद्रकेतुर्गणदक्षो बालचन्द्रगजानन द्वादशैतानि नामानि यपठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सङ्कटे चैव विघ्नदर्शनं न जायते शुभं भरं धरं देवं सशिवृणं तद्रुजप्रसन्नवदन्ताय पुनसिद्ध्यर्थसिद्ध्यर्थवेदो शिवासुरे लाभस्तेषां शुभस्तेषां राजय येषां मन्दिवर्षां हृदयस्थो जनार्दनं विनायकं गुरुभां ब्रह्म विष्णुमेश्वरं सरस्वती प्रणम्यादो सर्वकार्यार्थसिद्धये त्रणवः विष्णु भगवान् नाम लिखो विष्णु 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 सूर्यद्वारकृते देवस्थानान्तरे अष्टादशतमे कलियुगे कलियुगधर्मे भूतयुगे भरतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये आज्ञावतनामनामदेशे सर्वार्थनामनामदेशे लाठ्यावरोधे प्रान्ते प्राचीननगरे अडतालमध्ये जागनाथदेवतासान्निध्ये अत्राद्यममङ्गले मासोत्तमासे पन्द्रकारिमासे समन्त 2082 श्रावणमासे शुक्लपक्षे द्वितीयां पुण्यां रक्षाबन्धनदिनेन सर्वे जनानामपि कल्याणार्थे श्रीजागन्नाथदेवता शिरसोपरि जलसहितेन दूधसहितेन सर्वरससहितेन अभिषेक पूजा आरती शोभा तथा च मन्त्रपुष्पाञ्जलि हरि ओं जगने नियमने चन्द्रदेवासानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनागं महिमान सततेन्द्रपुरे साध्याः चन्द्रदेवाः हरि ओं तेहनागं महिमान सततेन्द्रपुरे साध्यदेवाः हरि ओं राजाधिराजाय प्रसेयसायिने नमो वै वैश्रवणाय कुर्मणे समे कामकामाय मह्यं कामेश्वर वैश्रवणं ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः ओम स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेश्वराज्यं महाराज्यं मादितन्त्यं वयं समुद्रयादिशात् सर्वभौम सर्वायुषान्नाथातुराधातु पृथ्वी समुद्रपर्यन्ता या एकाडिति तदभ्यष्टो गोभितो मरुतो परिवेष्टरो मरुतशावशङ्कुटे अभिषदस्य कामटे विश्वे देवा सभासदैति ओम विश्वस्तचक्षुर्गत विश्वस्तमुख विश्वस्तबाहुभूत ओम विश्वस्तपां सम्भाव्यान्दमति सम्पत्रदैव भूमिसंयुतदेव
पुष्पांजलिमया गुरुभुवनं परमेश्वर भगवान ने केवल से विद्या बुद्धि धन ऐश्वर्य पुत्र पौत्रादि संपदा पुष्पांजलि प्रदानेन देहि मे दीक्षितफलं रक्ष रक्ष महादेव रक्ष त्रैलोक्य रक्षक भक्तानां अभयकर्ता त्राता भव भवान्वा वरं वरदत्तं वरं देहि वाञ्छितं वाञ्छितार्थः अनेन सकल परिघेन फलदः अस्तु सदा मम इदं फलं मया देव स्थापितं पुरस्तत्व तेन मे सफला प्राप्तिर्भवे जन्मनि जन्मनि ओम नमः शिवाय सांगाय सपरिवाराय मृत्युंजय महारुद्राय श्री जागन्नाथ देवताय मंत्र पुष्पांजलि सहित विशेष अर्घ्यं समर्पयामि। बोलो जागन्नाथ महादेव की जय। आवाहनं न जानामि तवार्चनं पूजा चैव न जानामि क्षमस्व परमेश्वर अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्षस्व परमेश्वर। गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव च आगतं सुसम्पत्ति पुण्योऽहं तव दर्शनात् मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरसुर यत्त्वजितं मया देव परिपूर्णतदस्तुमेव यदक्षरं पदप्रश्नं मात्राधिकं च यद्भवेत् तत्सर्वक्षम्यता देव प्रसिद्ध परमेश्वर। अपराधसहस्राणि क्रियन्ते अहर्निशु मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वर। यदत्र भक्तिभावेन पत्रं पुष्पं फलं जलं गृहाण कृपया देव तत्त्वमे जगदीश्वर। भूमौ स्खलितपादनं भूमिरेवावलम्बनं त्वयि दातापराधानां त्वमेव शरणं मम। हे महादेव મારી કોઈ પણ પ્રકારની ભૂલ ચૂક થઈ હોય તો અમને ક્ષમા કરજો। અમે તારી પાસે કંઈ માંગતા નથી કારણ કે તું દેવ છો તને ખબર છે ક્યારે કોને ક્યારે કેવી રીતે કઈ વસ્તુની જરૂર છે અને ક્ષણે ક્ષણે તું આપી જ રહ્યો છે। માત્ર અમે માગીએ છીએ શું મુક્તિ મળે કે ના મળે